राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं बोंदरी री न राजा री बात हुणाऊं। तो आ बात कांई है, बैसाख महीने में बैसाख नावे जणो हुणिया करे। अर ने आज मैं आ बात आपने हुणाऊं जको आप ध्यान हूं हुणजो। अर हमें मैं बात आ हरू करूं। एक गांव रे मांय राजा हेता। तो वो राजा कांई के राजा रे राणियों हेती हात, पण हातों रे पेट नी मंडिया, अर राजा थोड़ा दुखी रह्या होता के भाई राणियों हात लायो न हातों रे पेट नी मंडियो। तो राजा कांई एक मोहलत मांगी भाई, मैं हर साल बैसाख नाऊं अर भगवान विष्णु भगवान म्हारे पेट मंडा दीजो। तो यूं करन वो राजा है जको हर साल बैसाख नावता अर ने तळाव रे माथे राजा पहरेदार राखता भाई के माऊं पहली कोई हिनोन नी करनो। तो हेंगो पहली जान उठे राजा हिनोन करता, कोई ने नी करण देता। जणो हमें बैसाख लागो जणो राजा कांई करियो के पूरे गांव रे मांय हेलो फेरा दियो के भाई देखो हेंग भेळा, या हेंगो ने भेळा करिया, अन हेंगो ने कांई कियो के भाई मैं बैसाख नाऊं, तो बैसाख रे महीने में बैसाख लगू नाऊं जणे कांई है तळाव माथे हेंगो पहली हिनोन ओ राजा साहब ईज करेला। कोई दूजो पहली हिनोन नी कर सके। जे तळाव में कोई दूजो हिनोन करियो तो दंड मिलेला, ने लुगाइयों हिनोन कर लियो तो राजा ब्याव कर लेला। आ इत्ती बात राजा कह दी, हेंगो ने भेळा कर। तो सा हमें उण बैसाख रे महीने हेंगो पहली हिनोन राजा करता, कोई तळाव माथे हिनोन करने नहीं जावता। राजा कांई तळाव माथे पहरादार उबा दिया। राजा कहे भाई पहरादारों ने कहियो के थे 4 बजिया री टाइम पक्की निंग राखजो, कोई है जको माऊं पहली हिनोन नहीं करनो। जको ओ ध्यान पक्को राखजो। वा सा उठे पहरादार में उबा। अर एक बोंदरी कांई वा ई बैसाख नावती, उणने ही पक्को नेम हो बैसाख नावणो। तो एक तळाव री तीर माथे ही एक दरखत हो, जको उण दरखत रे माथे बोंदरी बैठी रहती। अर पहरादार कांई के हमें सुबह री टाइम में अंदर अंदर वे कांई के उंवारे थोड़ी थोड़ी यो नींद री झेरों आवती। वे पहरादार तो नींद री झेरों लेवता, अर बोंदरी आपरे होड़े एक नीसी उतर परी ने हिनोन कर लेती, डबकी मार लेती। डबकी मारन हाथ जोड़ती कि हे भगवान, म्हारे बैसाख फळजो अने मने धर्म हीजो। बा आपरे हिनोन कर हेंगो पहली ने राजा हूं पहली हिनोन कर पासी आपरे दरखत माथे सड़ जावती। वा सा यूं करतो करतो 3-4 दिन यान राजा बोलिया के भाई थोने पहरे राख्योड़ा होन हिनोन तो कोई न कोई करे। के देखो समुद्र रो पाणी हालियोड़ो, तळाव रो पाणी हालियोड़ो, अर कोई न कोई हिनोन तो करे। तो पहरेदार के नी राजा साहब, हिनोन तो कोई नी करे, म्हे तो उबा हों। के किकर नी करे? के काले के पक्की ध्यान राखजो। वा उण दिन कांई के सा वे हेंग उण दरखत रे हेठे पहरेदार उबगा। दरखत रे हेठे उबगा, आधा न आधा तीन हेंग वे पक्को ध्यान राखे। वा सा टेम हुई सुबह, अर अंदर अंदर बोंदरी होड़े के टपकी नीसी जको जान तळा में हिनोन कर पासी सड़न ढूकी ने पहरेदारों पकड़ दी। के रोज रोज के थू म्हारे आंख्यां में थूकन हिनोन कर ले के हेंगो पहली। तो बोंदरी के भाई थोरो कांई खायो, मैं म्हारे बैसाख नाऊं न हिनोन करूं तळा में, तो थोरो कांई लियो? के नहीं, म्हे पहरेदार कहणा रू उबा। वा बोंदरी ने पकड़न उण दरखत रे बांध दी। आया राजा साहब हिनोन करने, वा हिनोन करियो जड़े तो कीं कह्यो कोनी। राजा साहब हिनोन करन पाछा बाहर निकलिया न कह्यो राजा साहब के हिनोन तो थोरूं पहली आ बोंदरी करे। के हैं? के हैं कहूं। वा सा के लो म्हारे महल में बोंदरी ने। वा उण बोंदरी ने लेन गया राजा रे महल में। राजा रे महल में गया जको आपरे राजा हुवे उण ढोलिया रे पागे रे बोंदरी ने बांध काढी। हमें राजा रे ढोलिया रे वा बोंदरी बंधियोड़ी रेवे, अर उणने खाणो ही जिमा दे टेम टेम, हेंग उणने खावण पीवण ने दे दे, अन वा बोंदरी पागे रे बंधियोड़ी रे। वा सा राजा बैसाख नावे ने बोंदरी आपरे भगवान ने याद करे, अर ने राजा ने केवे के मने हाथे लेगो, म्हारे बैसाख नावणो। तो के थू म्हारूं पहली बैसाख नावे न भळके मने हाथ लेगो। वा सा वा में पगां रे बंध्योड़ी रे जको राजा खेंकारा थूके, जको वा बोंदरी साटे। साटतो साटतो बैसाख पूरो उतरियो न थोड़ा दिन ही आन बोंदरी रे तो पेट में आशा रहगी। आशा रहगी जण वा थोड़ा दिन ही आन बोंदरी राजा ने कह्यो के राजा साहब, म्हारे तो के बच्चो हेवण आळो है। के हैं? के हैं कहूं, के म्हारे बच्चो हेवण आळो है। तो सा उण बोंदरी राजा ने बधाई दी, जण राजा तो खुश हिया के भाई भली बात है के म्हारे हात राणियों है तो एक ने ही बच्चा है कोनी, पेट मंडियो कोनी, अर बोंदरी रे पेट मंडगो तो मैं तो खुश हूँ। तो सा राजा साहब ने बोंदरी कह्यो के म्हारे हमें मूं तो पूरा दिन हूँ न म्हारे के टाबर जलमी जण मैं आपने कीकर बुलाऊं? तो के मैं आ जाऊं न हैंग थारे मैं करा देऊं। तो के कीकर बुलाऊं आपने? तो के आ मैं घंटी बांधूं, जको थारे जिण टाइम टाबर हुवे नी, जण थू आ घंटी बजा दीजे, जको मैं आ जाऊं। वा सा राजा साहब तो वा उठे उणने घंटी बांध ने गया परा आपरे दूजी जगह, दूजे महल में, दूजे कमरे में। अर बोंदरी वा उठे हुती जको वे गी राणियों हैंग जान बोंदरी ने बूझियो। तो बोंदरी वा आपणी हैंग बात उणने कह दी के उणने ठा नी गयो और पेट में पाप है के भाई मने इयो कह्यो न इयो कह्यो न आ घंटी म्हारे बांधी है जको उण टाइम राजा साहब आई। तो के जणो के आ घंटी बजा, जको राजा साहब थारा आवे के नी। के वा बोंदरी घंटी बजा दी, घंटी बजाई के राजा साहब आगा। आया के हैंग राणियों खने ऊभी, के कांई बात है, बंदोबस्त करो के। जण के कहनो करो के आ तो है झूठी, इने तो कोई टाबर हेवे न कोई बात, आ झूठी बोले के हाल तो हेवे कोनी के, हाल जे जे के। तो के वा कीं कोनी जे जे, जण वा राजा रियो बळन गया परा। अन वे राणियों है जको हैंग राजी हो गया, मैं कहूँ के राजा मरियो ही को आवे। वा घंटी है जको राणियों तोड़ न आगी नोक दी, अर राजा तो आपरे रियो बळन गया परा। वा सा थोड़ाक दिन हिया न वे कांई करियो, हमें बोंदरी री दुख पीड़ लागी, दुख पीड़ लागी के वे राणियों गी जको बोंदरी री बांध दी आंख्यों, अर एक मेल दियो उठे भाटो। आंख्यों बांध दी ने, आंख्यों बांध परी ने उणने टाबर जलमा दियो। तो एकदम उणने तो कंवर हियो, कंवर हियो देखियो के हो राजा रे जेड़ो जेड़ो फूटरो कंवर। जण वे राणियों कह रही, इण बोंदरी रे एड़ो कंवर हियो, न आपां रे तो किणने ही पेट मंडिया ही कोनी, न है ही कोनी टाबर, न आपां ने हैंगों ने काढ़ देई, न तो इणने ही कोरो मन राखी, आपां रो कुण मन राखी? जको के दासी ने ही कही, दासी ने कह्यो, दासी के अठी आ के, हाँ के ओ टाबर है के, जको ले जान खंदेड़ियों में नोक दे। अन किणने ही ठा मती पड़न दीजे के हो। वा दासी गी जको सोने को हळो हळे गी जको जान खंदेड़ियों में वो टाबर हुवण परो अर ने आगी। पाछी घर आई न कह्यो, कोई नी हुणियो? के ओहो, कोई नी हुणियो। वा हवारो वो हैंग उण राजा साहब ने कह दियो कि भाई बोंदरी रे तो ओ भाटो हियो के इणने कठे के बच्चा पड़िया। अन वो टाबर कांई के कुंभार री झूंपड़ी नेड़ी ही, कुंभार उठे न्याव काढ़तो न उण झूंपड़ी नेड़ी जको कुंभार ने उण टाबर रोवण री आवाज आई। वो टाबर रोवे दिनो गेरा कुंभार है जको हुणियो, जको जा परो न उण बच्चे ने कुंभार न कुंभारी ले आया। उण कुंभार कुंभारी रे टाबर हेता कोनी के वा आपां ने भगवान के ओ बैसाख रे महीने बच्चो दियो। आपां इणी पालन पोषण करो न ओ आपां रे बच्चो दियो आपां ने भगवान। वा वो कुंभार न कुंभारी उण बच्चे ने अवेरे अने पालन पोषण करे। अर राजा ने कह दियो के इने तो कीं कोई नी के ओ भाटो हियो। वा सा बोंदरी बापड़ी रोवे, रोवे न बोंदरी में एड़ो धोखो हियो। इयो करता करता सा में वो कुंभार रे घरे तो वो राजा रो कंवर ओ मोटो हेगो, फूटरो कंवर, एड़ो फूटरो न मोटो मोटियार हियो। मोटियार हियो न हमें एक उण गांव रे में एक हेठ रे हात लड़कियों ही जको वे बैसाख नहावती। वे बैसाख नहावती जणो वे हर रोज बैसाख नहावणे जावे। बैसाख नहान पाछी आवे जको उण बाग में रमे। बाग में रमे न वो कंवर उण राजा रो, उण बोंदरी रो कंवर ने उण कुंभार रो बेटो। वो ठंडे पाणी री मटकी ला परी ने एक रूंकड़े रे हेटे मेल दे अन खुद खने बह जावे। कणी तो रूंकड़े रे माथे चढ़न बेवे न कणी खने बेवे। वा सा, वे कई के सोरियों आपरे वे बैसाख नान आवे जको बाग में रमे खेले न पसे वोने तिड़ लागे जोर री। तिड़ लागे जण वे उठावे के वा ठंडा पाणी री मटकी पड़ी। बा आन के, ओ भाईसा, मने पाणी पावो। तो के पाणी तो मूं थने पा देऊं, पण थने मारो कहणो करणो पड़ी। के कई करणो? के कई, ए अगरबत्तियों, दो दो अगरबत्ती लगान इण दरखत रे हेठे टोंक दो। अन थे हेंग जणियो इण ओळी दोळी फेरो खा लो, फिर जाओ, परकमा दे दो, अने पसे पाणी पी लो। तो बा वे कई करे के आपरे वे अगरबत्तियों लगा परी, अर ने फेरो खा पर ओळी दोळी ने वोई बैठो उठेईस, अने ओळी दोळी फेरो खान पाणी पीन वे पाछी घरे जाती रे। वा इयां करतो करतो पूरो बैसाख निकलियो, पूरो बैसाख निकलियो अने एक दिन कई हुयो के वो हेठ कई के भाई हमें मारी लड़कियों रो ब्याव कराओ। तो बामणों ने बुलाया ने हावा बुझाया तो हावो हुजे ही नी। हावो हुजे ही नी, जण उण बामण कयो, भाई मारे तो कोई दिमाग बारे है, मारे हमज में ही नी आवे। और एक फलाणी जगह मोटो ज्योतिष है, उने बुलाओ, मारे तो हमज में नी आवे। तो वा उण ज्योतिष ने बुलायो। ज्योतिष ने बुलायो, हावो देखायो जणो ज्योतिष कयो के हेठ, थारे बेटियों रे तो ब्याव हियोड़ो है। के ब्याव हियोड़ो है? के हाँ, ब्याव हियोड़ो। तो के ब्याव कदे हियो? मैं तो ब्याव हगाई ही नी करी, ब्याव की करी? ओ हावो तो मैं हमें हुजाऊं। तो के थारे बेटियों रे ब्याव हियोड़ो हो न मती हो। वा सा, जणे वो हेंग आपरी बेटियों ने भेळी करन बूझियो। तो के थारो ब्याव हियो कठी, थे कई करियो अन कई नी करियो, बताओ मने, हाची हाची बात बताओ। तो के मैं तो कई नी करियो, के इयो करियो के बैसाख नावती जणो, मैं पाछी आवती बैसाख नाने ने बाग रे में खेलती, बाग में खेलती न पछे मने तिड़ लागती जको एक रूंखड़े रे हेठे पाणी री मटकी लियो एक उण कुंभारी रो बेटो बैठो रहतो। जको उणने मैं कहती भाई के मने पाणी पा दे, मैं तिरो मरो। जण वो कहतो अगरबत्ती लगान इण दरखत रे हेठे टोंक दो अने परकमा दे दो अने पाणी पी लो। तो मैं इयो करियो। जण वो ज्योतिष कयो के वा सा, वो तो थारे बेटियों रो ब्याव वेगो। उण कुंभार रो बेटो ब्याव वेगो। वा जण कई करियो, वो हमें हेठ कई करियो के राजा ने बुलाया। राजा ने बुला ने हेंग गांव भेळो करियो उठे। हेंग गांव भेळो करियो ने उण कुंभार ने, ने कुंभारी ने, ने हेंगों ने बुलाया, उण बेटा ने बुलायो। जण कयो भाई के थू है जको ब्याव करियो मारी बेटियों? तो के मैं केणा ब्याव करियो, के मैं तो ए आपरे दरखत रे दोळी परकमा देन पाणी पियो। मैं तो कोई ब्याव करियो कोनी। तो के वो ज्योतिष बोलियो के ओ तो ब्याव वेगो। के ब्याव वेगो? के हाँ। के वा हेंग भेळा हिया के वो कुंभार रो बेटो जा परो ने राजा री राणियों बीजी सब ऊभी। जको किने नीसो नी लड़ियो अन जान राजा रे न बोंदरी रे पगों रे हाथ लगा नमस्कार करियो। जणो एकदम बोंदरी चौंक गई के ओ तो हो न मतियो बेटो मारो ही छे। ने राजा रे यो मन में थोड़ो घणो विचार आयो। जणो उण कुंभार ने बूझ्यो राजा के भाई थू ओ लड़को कठूं लायो, थारे लड़को हेतो ही कोनी। तो के बाजी, मूं तो फलाणी दिन फलाणी तारीख मने खंदेड़ी में लादो। हवार थी मूं गियो, उठे आयो, नियाव खने ओ टाबर रोतो हुणियो जण मैं जान दोई जणा इने लेन आया, ने मां पालन पोषण करियो। हमें वे राजा री राणियों भेळी भेळी वे ने वो डर लागे जण राजा बूझ्यो राणियों ने, राणियों कहे के नहीं, बोंदरी रे तो भाटो इस जलमियो। तो के वा तारीख तो हागे है, के हागे तारीख हो तो वो मने ठा नी। जणो राजा बूझ्यो दासी ने, दासी ने कह्यो, दासी, हासी हासी बात बता, नीतर हमें आज अठे थारी खैरियत नहीं है। जणो दासी कह्यो के मूं झूठ नी बोलूं। अर उण दिन के राजा साहब इण बोंदरी राणी रे ओ बच्चो जलमियो। अन राणियों मने कह्यो के ले जान के थू खंदेड़ी में हुआण ने आवरी, जण मैं खंदेड़ी में हुआण ने आई। ओ बेटो आपरो ही छे के, ओ आपरो ही छे लड़को है। जणो राजा साहब कई करियो, राणियों ने तो दियो देश निकालो, अर ने उण बोंदरी ने राणी बणान घरे लेगा, अन उण हेठ री वे हात ही बेटियों उण राजा रे लड़के री राणियों, उण हेंगों ने घरे लेगा, बधाया, बीजा फूटरा ढोल नगारों, अन घर में ऐश मौज करिया फूटरा, बोंदरी ने ओ राजा रो राज मिलियो, राजा री राणी बणी बांदरी, जको वा कीकर बणी, बैसाख नायो उणे फाळूं। बांदरी ने बैसाख फळियो। राजा ही बैसाख नावता न बांदरी बैसाख नावती। तो बैसाख रो इतो फळ हेवे। तो सा आ म्हारी राजा री न बांदरी री बात पूरी होई बैसाख री। अर आप बैसाख नावो जणो आ बात हुणजो। अर न आप कोई म्हारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आळो बटन दबाईजो। धन्यवाद।